15 परिवार बीजेपी में शामिल होलाइन। जानकारी अनुसार काइल क्रांति ब्लॉक राजाडांगा जीपी कर आनंदपुर चाय बागान कर 15 फैमिली बीजेपी में शामिल होलाइन। ई कार्यक्रम में पार्टी कर फ्लैग देलाइन माल पश्चिम मंडल कर एसटी मोर्चा प्रेसिडेंट बलिराम एक्का, साथ में राजाडांगा जीपी कर वरिष्ठ नेता सपन कर, युवा मोर्चा वाइस प्रेसिडेंट संतोष राय और आनंदपुर चाय बागान कर बीजेपी नेता तुषार नायक रहलाइन। चला पूरा वीडियो देखी। सर दादा तुनी कर का नाम है के? मोर नाम मुना। तुनी कहाँ करी का? आनंदपुर बसालन करी का। तो आज जे तुनी भारतीय जनता पार्टी में ज्वाइनिंग करला तो तुनी कर आगे कौन पार्टी करता रहा? अच्छा, तो तूने ज्वाइनिंग करला तो तूने कहाँ स्विच के तूने भारतीय जनता पार्टी में ज्वाइनिंग करला? ये होला कि हमार मेहनत कर पैसा भी नहीं मिले, 100 दिन कर कमाए के एखन ले पैसा नहीं मिले। अच्छा, ऊपर से घर पैसा 5 साल हो गया एखन ले नहीं मिले। अच्छा अच्छा अच्छा, तो तूने भारतीय जनता पार्टी आके का करे खोसाला? हमें का गरीब दुखी के चाहिए। अच्छा, तूने काय ठू घर ज्वाइनिंग करता है? 10 घर, 10-12 जितना होवे सकल और होवन। अच्छा अच्छा, आते रहबन। अच्छा, ठीक ठीक ठीक। ए तूने मतलब तूने कोनो प्रेशर में आके ज्वाइनिंग नहीं करता? नहीं नहीं, तूने पार्टी कर अथी दिख के मतलब अथी दिख के तुम ज्वाइनिंग दिख के हमें ज्वाइनिंग करता। ठीक ठीक। तूने के का नेतृत्व में ज्वाइनिंग करता? बलराम तुषार है, सपन काकू है, और ऊपरे तो है मोदी काकू हमार मोदी। ठीक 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 है तब, धन्यवाद दादा। ठीक ठीक। तो यहाँ तो सुना लग जे 10-12 कर यहाँ ज्वाइनिंग कर लेन ये बलराम एक्का, तुषार नायक, सपन कौर इमन कर नेतृत्व में। हाँ। तो तुहनी का हिसाब का मतलब पार्टी के चेंज करला और का बीजेपी में ज्वाइन करला? मैं तो पार्टी के दिख दिख के अनसाई गेलो। अच्छा, बहुत अनसाई गेलो जे हम ई करो ऊ करो कह के वोट मांगे ना, ठेक ठेक के मांगे ना। अच्छा, लेकिन कुछ नहीं करे ना, कोनो कमोटी ना। हाँ, कोनो कमोटी ना के और ठेक ठेक के मांगे वोट और कुछ नहीं करे ना हमार लगी ना घर ना दूरा ई बुनवा ऊ बुनवा के ठके ना। और फिलहाल तो का कहबो डूबा हो जाए ई के चूड़ा मुड़ी के खिया के खिया के ठक देवे ना, ठक देना हमने मन के। अच्छा, पुल भी नहीं बना एखन तक, आज बना कल बना। हमार इतना हमार बसरन कितना अवस्था खराब है, टापू में है। और हमार बलम दादा है उकर लेके हमने उके इस बार हमने आंदोलन करो थे उके हम जहाँ तक। अच्छा, तूने पुल कर मुद्दा उठा ला, पुल कर मुद्दा ना कि हम इनकर जे मंत्री है यहाँ बुलू चिक टीएमसी कर उ बोले देवो थे पुल उ नहीं पारी, उठ नहीं बने, उठ होकर कहवा थे के आज मैं करबू करबू कहते, लेकिन तुसे के कुछ और है। कल हमने देखो थी और हमने सुनो थी। अच्छा, कुछ नहीं, आदमी खाली ठकेन खानी। अच्छा, आज खाली वोट पाए के मन्नी ई आज देबा हमने उ दो कहनी कुछ नहीं करबन। अच्छा, तो तूनी पहले कौन पार्टी में रहा? आगे मैं सीपीएम में रहलो। अच्छा, सीपीएम भी कुछ नहीं करला। अच्छा, टीएमसी में टीएमसी भी कुछ नहीं देखा। अच्छा, फिलहाल मोर जहाँ तक लगा मोर जहाँ तक करे मोर बुढ़ापा बीजेपी वही करे, मोदी सरकार ही कुछ करी तो करी। अच्छा अच्छा, ठीक ठीक, वही मैं पार्टी की ठीक है।